पीपी डिजिटल मेडिकल काउंसिल जो एक अहम इजलास ज़ेर सदारत डिजिटल मेडिकल काउंसिल सिंध के इंचार्ज नदीम भुट्टो के सदारत में ज़लदा रियाज़ नवाबशाह में थी गुज़रियो। इजलास में पीपल्स पार्टी के सोशल मीडिया से वाबस्ता अगवान कारकुनन वडे अंग में शिरकत कई। इजलास में पीपल्स पार्टी के अगवान आजिज़ धमरा, पीपल्स पार्टी ज़िले शहीद बिनज़ाबाद के सदर अली अकबर जमाली, जनरल सेक्रेटरी गुलाम शाह लिगारी, ज़िले इंफॉर्मेशन सेक्रेटरी राशिद चांडियो, तहलके दौड़ जो सदर इंजीनियर अब्दुल रसूल बिरोही ऐं ॿियनि शिरकत कई। इजलास के डिजिटल मीडिया काउंसिल सिंध जे नदीम भुट्टो, आजिज़ धमरा, अली अकबर जमाली खिताब कंदे चयो त क़ाइद बिलावल भुट्टो ज़रदारी सोशल मीडिया ते संजीदा तवजो ॾेई रहियो आहे। असां बिलावल भुट्टो ज़रदारी जे हुकुम ते सॼे सिंध में गॾिजाणियूं कयूं आहिनि। हिननि चयो त सोशल मीडिया मौजूदा सियासत में वॾी अहमियत जी हामिल आहे, वक़्त जी अहम ज़रूरत आहे। अवां जे बिलावल भुट्टो ज़रदारी खे मुल्क जो वज़ीर ॾिसणु चाहियो था त पीपल्स पार्टी जे अॻुवाननि ऐं कारकुननि खे सोशल मीडिया वारो मोर्चो मुनज़िम ऐं मज़बूत तरीक़े सां इस्तेमालु करणो पवंदो। हिननि चयो त पीपल्स पार्टी जे अॻुवान ऐं कारकुन सोशल मीडिया ते इख़्लाक़ियात जो वधि में वधि ख़्यालु रखनि। मुखालिफ़नि पारां पीपल्स पार्टी ऐं पीपल्स पार्टी क़ाइद ख़िलाफ़ कूड़ी प्रोपगंडा जो भरपूर जवाबु ॾिनो वञे। ईंदड़ आम इलेक्शन में पीपल्स पार्टी जे अवाम दोस्त मंशूर खे सोशल मीडिया ज़रिए अवाम ताईं पहुचायो वञे। ज़िले शहीद बेनज़ीराबाद ऐं पीपल्स पार्टी तरफ़ां तइलीम, सिहत, ज़राअत, पब्लिक हेल्थ जे किरायल कमनि खे ऐं करायल तरक़ियाती कमनि, रोड रस्तनि ऐं ड्रेन सिस्टम ऐं साफ़ पाणीअ जे कयल कमनि खे उजागर कयो वञे। हिननि वधीक चयो त क़ाइद बिलावल भुट्टो ज़रदारी खे सोशल मीडिया ते पीपल्स पार्टी विंग जी हैसियत ॾियण लाइ लिखत में तजवीज़ ॾिनी वेंदी। असांखे उमेद आहे त सोशल मीडिया खे विंग जो दर्जो मिली वेंदो। फारूक जुणे जो इबरत न्यूज़, नवाबशाह।